यूपी बिहार हो मैडम, दिल्ली कलकत्ता नासिक ना। यूपी बिहार हो मैडम, दिल्ली कलकत्ता नासिक ना। यहाँ लोग खेसारी के फैन हुआ, करेजा तोहार पुदीना बेचे वाला यासिक ना। भाई से अपना यारन खाती यार गद्दारन खाती बड़हन खतरा है। यारन खाती यार गद्दारन खाती बड़हन खतरा है। अपन तेवर अपने फेवर में रख बेटा, हार्दिक कपड़ा जिला छपरा लागे से दिलवा भागे, मन भर गइल बा देख देख के लाल किला। चलो ना घुमा दे तो है छपरा।